जय जोहार, राम राम संगवारी हो। संगवारी हो, आज के मोर नया ब्लॉग में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, देख सकत हव मोर सेटअप ला, जो कि आप मन ला पता होही। तो संगवारी हो, ये हरे क्रांति सेना के एक समझ मान सम्मान के अब गमछा है हमर। तो देख सकत हव संगवारी हो, मैं जात हव भैया मन संग थोड़ा घूमे ला। तो जो कि भैया मन आत हे और देख सकत हव मोर गाड़ी के पास खड़े हे और मैं जात हव भैया मन संग घूमे ला। तो बने संगवारी, फुल मजा आने वाला है भैया मन साथ जाहाँ तो। तो मिलथन संगवारी हो भैया मन। पहुँच चुके हैं हमन जो कि भैया मन पास, और दरवाजा खोलत हव। जोहार छत्तीसगढ़ भैया हुआ। जोहार छत्तीसगढ़। तो भैया मन पास हमन आ चुके हैं, देख सकत हो। तो अब हमन निकलने वाले हैं, तो बने रहो संगवारी वीडियो में। तो देख सकत हो यहाँ भैया सब बैठे हुए हैं, ये दे। तो देख सकत हो अभी ये दे भेड़िया के सेटलमेंट होने वाला है, हमारे भैया करत हे, देख सकत हो। और बहुत ज़्यादा भेड़िया है और हमन थोड़ा अभी आराम करे बर निकले हैं और भेड़िया का भी सेटलमेंट भी होही। तो बने रहो आप मन के साथ में। वो दे जो हवा बाबूजी, वो दे देख सकत हो, वो देखत हवा। तो आए थे, सेटलमेंट करही, ओकर बाद आगे बतात हूँ। संगवारी हो, देख सकत हो, हम पहुँच गे लोकेशन में अपन, जो कि आप मन ला दिखात हूँ मैं। देख सकत हो, सब झन हे, भैया मन हे, देख सकत हो, आवत हे सब झन हे। और हमन लोकेशन पहुँच गए। अब हमर व्यवस्था चलत हे, साफ सफाई करबो, फिर लकड़ी उकड़ी इकट्ठा करबो, आगी उगी जलाबो, तब जाके अपन खाना वाना बनही। और हमन आए हन अभी कुड़िया में, देख सकत हो, हमन नज़ारा दिखात हूँ मैं। खाना बनाए बर हमन लकड़ी बीने बर आए हन। देख सकत हो, सब झन भैया मन भी जात हे, वो देख सकत हो आगे हवय और पीछे भी वो दे। तो हमन लकड़ी बर जात हन, फिर लकड़ी उकड़ी बीन के आप मन दिखात हन, जैसे कि बड़का लकड़ी वो देख सकत हो, दो लगे बड़े वाला लकड़ी। तो हमन जात हन जंगल में, आए हन पिकनिक वाला है। और देख सकत हो आप मन ह लकड़ी बर जात हन, बहुत दूर ऊपर जात हन, तो ऊपर धर जाबो और सब अरे वाला लकड़ी उकड़ी हटा के रखे हैं, लकड़ी हमन बीने जात हन, काबर कि हमला आगी जलाना है। और सब झन अपन सीआईडी की तरह बगरे हे, देख सकत हो हमन ला एती तेती सब हवा हरे। और हमन तो ऊपर में जाबो और देख सकत हो पहाड़ वहाड़ है बहुत ज़्यादा, जो कि हमन ला पार करके लकड़ी पे जाना हवय। लकड़ी मिल चुके हैं, तो आप दिखात हूँ। और बहुत ज़्यादा मैं थक गया, काबर के ऊपर चढ़े ल पड़िस हे और नीचे दिखात हूँ आप मन ला। देख सकत हो संगवारी हो, नीचे बहुत ज़्यादा है और मैं हाँ जो कि अब ऊपर में हूँ और बहुत ज़्यादा थक गया संगवारी हो। तो बने रहे वीडियो में, फुल मजा आने वाले हैं, काबर के हम पिकनिक मनाए हैं अपन जो बड़े भैया मन साथ। तो बने रहिए आप मन ला फुल दिखा संगवारी हो। देख सकत हा ओती भरी लकड़ी उकड़ी पूरा दो वाले लकड़ी में आ रहे लगभग इसी के, और यह तो लकड़ी में है, यह पूरा वाले लकड़ी ला फिर जाके वापस लेको साफ सफाई करबो, फिर आप मन ला दिखात हूँ। तो बने रहिए। बहुत पसीना छूटत रहिस, और जो कि देख सकत हो अपन इतना बड़े लकड़ी है क्या है, मैं ये देख सकत हो नीचे ये लकड़ी इतना बड़े हवय पूरा ना, वो ऊपर से लेके जो कलर वाला दिखत हे आप मन ला ना, वो पास से पूरा लेके आ संगवारी हो, थक गया बहुत ज़्यादा। और आप मन ला लेके फिर बतात हूँ आप मन ला वो पास का करबो मैं, तो बने रहिए वीडियो में। पसीना आ गया भैया, देख सकत हो गाड़ी में डोहारत हे लकड़ी ला। हमारे बड़े भैया देख गाड़ी में डोहारत हे लकड़ी लेके आइस हे भाई। और हमन तो खैर ये लकड़ी लेके आए हन, और मैं वाले लकड़ी लेके आए हन, बड़का वाले। देख सकत हो हमारे टीम में सब झन हे संगवारी हो, भैया मन हे। और मैं अभी पसीना आ गया पूरा। और हमन जात हन जामुन खाए ला, तो आप मन बने है, और जो कि भाई मन है अपन बनात हे, भैया मन है जूस भी, और हमन जामुन खा के आबो, फिर आप मन ला दिखात हन। और देख सकत हो भैया मन सामने है रे, इकरा संग जाबो। तो बने रहे संगवारी हो, फिर जामुन पेड़ के पास आप मन ला मिलथन हमन, फिर निकलथन। हमन भैया साथ जात हन, देखत हन भैया ला, और बाइक चलाथे और हमन जाबो जामुन खाए ला। तो हमर यहाँ से लगभग लगभग 1 किलोमीटर पड़ही। तो आगे पड़ही, यहाँ पर दिखात हन, देख सकत हन, व्यू ला पीछे दिखत हे, वहाँ पे जाकर मन, क्योंकि हरे गाँव कुड़िया और हमन आए हन बड़ी कुछ पार्टी वार्टी करे हन। तो यहाँ जात हन, ओकर बाद फिर आप मन दिखात हन। तो देख सकत हो भैया मन लगात हे, और कुछ हमन देख सकत हो सामने जात हे। और ये हरे माहौल इतना शानदार, ये हमर नरेंद्र भैया देख सकत हो जावत। संगवारी हो, हमन आ गए हैं, देख सकत हो जामुन खाए ला, और भैया मन भी खात पहली से, देख सको भैया हाय कर दो संगवारी मन ला सब झन। तो देख सकत हो संगवारी हो, बहुत ज्यादा जामुन फरे हे, देख सकत हो ऊपर में पूरा हवा आप मन ला। तो संगवारी हो, देख सकत हो भैया मन तक बहुत मेहनत करे के बाद हमन दूसरा जामुन में आए हैं, जो कि देख सकत हो पूरा लकड़ी उकड़ी बिछा रहे हैं, ताकि हम चघ सकन ऐसे लंबा में आके। और वो देख सकत हो भैया मन पूरा खात हे जामुन उमुन, एक झन भैया ऊपर में चघे हवय, जो कि बहुत रिस्की वाले काम रहिस हे, लग गे उग गे रहिस हे। और पूरा हाथ वाथ तो गंदा हो गए, देख सकत हो आप मन ह। तो जामुन उमुन आप मन ल भी चाहिए तो कमेंट करा संगवारी हो, जो कि हमन खुड़िया तरफ के आए हैं। कौन से गाँव है भैया? खुड़िया हो? हैं? हाँ, खुड़िया जमनाही डहर आए। तो संगवारी हो, आप मन भी कभी आहा घूमे उमे ला, तो सीढ़िया उढ़िया लेके आहा, तभे जामुन पेड़ चघ पाहा, खा पाहा, काबर कि नहीं मिले। और ये देख सकत हो भैया, बहुत कले झोत्था झोत्था रखे हे, ये देख सकत हो, ये देख। और ऊपर मोई चघे हेवा, ओमन हा खाही, टोरी उठ के लाने पन्नी मन, फिर आप मन ला मिलाथन हमन। तो हमन हा जामुन टोर के ला चुके हैं, मतलब यानी भैया लानिस हे, भैया चघे रहिस ऊपर में, देख सकत हो जामुन ला। संगवारी हो, जामुन देख सकत हो, कितना जामुन हे तेला। और भैया नरेंद्र भैया करत हे, देख सकत हो जामुन ला एदे। तो संगवारी हो, एखर बर बहुत हमला परिश्रम करे पड़िस हे, काबर कि एला जब लगाएन हमन ए पास ना टोड़े बर ना, ये गिर गिस हवय सब झन ऊपर, तो लगे उगे ऐसे कुछ नहीं हवय। और हमर भैया ओ पार देख सकत हो का करत हे ओदे, बिनत हे, बहुत जामुन हे संगवारी हो। अब भैया के बहुत बहुत शुक्रिया अदा, हमरे टीम मेंबर हो संगवारी हो। तो फिर वहाँ पर जाथन तो फिर मिलथन आप मन ला। तो बड़े वीडियो में फुल मजा आने वाला है, काबर कि अभी बहुत चीज बचे हवय आप मन ला दिखाय ला। तो बने रहा संगवारी हो। तो फाइनली गाइस, हमन खा पी पूरा रेडी हो गए, जो कि भैया मन भी रेडी हो गए पीछे तरफ मन ह, और मैं जाता हूँ अभी खुड़िया की तरफ, जो कि देख सकत हो एकदम समुद्र जैसे दिखथे, काबर कि ओ पार ए पार कुछ नहीं दिखा, आप मन दिखात हूँ। देख सकत हो, यहाँ वहाँ नजर भर के जितना है ना, उतना खाली समुद्र है। और सामने देख सकत हो भैया मन गए हुआ, मन शायद फोटो शूट करवावे से गए हो, ओकर मैं फोटो शूट करा, फिर आप मन से मिलता हूँ। और बहुत मजा आइस संगवारी हो, और मजा भी आइस हवय आप मन जल्दी खास कर, काबर कि ये जो रहिस हवय, एमा ये रहिस हवय कि वीडियो अगर नहीं बनाने से तो मतलब प्रतिबंध लग गई वीडियो में, तो नहीं दिखा पाए आप मन, खुद भी मैं समझ आप संगवारी हो। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगी सब मन ला बताहा कमेंट करके। और कॉमेडी वीडियो जो दिखे भाई, तो हमारे स्टार्टिंग है, ठीक है, और सपोर्ट बनाहा तो आप मन के बीच में नया नया वीडियो आही। बस हमार काम है बना के आप मन ला हंसवा के, तो आप मन फुल एंजॉय करें और लाइक सब्सक्राइब कर देगा संगवारी हो, अगर नहीं करे हो तो सपोर्ट बना रहे संगवारी हो। तो मिलथन नया ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, राम राम।